तैयारी होता, नहावन होता, दोनों पक्ष में बेटा पक्ष बेटी पक्ष दोनों नहावन कल जाता। तके कोरा पोखरा खाना घाट बनावल तके कर भरता कहार के ना तो दान राजा के पोखरा घाटा बना सुन नरन के भरता कहार तो सीतना न छुना होला दुल्हा सज धज के अब जान जे तैयारी हो गई। जहाँ जन्माशा में बारात रुक रहे कमला नदी पर वो जैसे बारात राजा जनक जी के द्वार पर चलती है तो कैसे हो बराती अब द्वारा लगे के तैयारी होता है। स्वर्गीय मुनेश्वर भाई के पुत्र बानी हमरा का पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बा शुभकामना बा। केकर बैठ रे भाई एगो गीत के फरमाइश साझे से करत रहे अब तनिक प्रसंगवा के कगरी क के माने पहुंचा के जगह पर आइ कर बात हर गीत गा देतनी। अब देने बरा बरतिया द्वारे लागेले हमनी के सनातन धर्म में यह नियम बा ओ हमरा हमनी के माता बहन लोग गीत गावेला जना बरा बरतिया द्वारे लागेले जब लागे लागला ए जा घोड़ा घोड़ी गधा को दही कुछ दौड़ी तो ठीक बा। ऐसे बारात द्वारे लागल बा तो में कोनो बढ़िया घोड़ा बा कोनो बढ़िया घोड़ी बे कोनो छेरहू वाली ओही में दौड़त है। हां जी कोनो दियारा से खाली बूटे ढोए वाली बे वो दौड़त है। ए जा अब कोनो गिनती ना रही चला ए जा दौड़ो घोड़ा घोड़ी कुछ ओ हमरा गावला जय अपन खोरिया बहार जन पराना अपन खोरिया बहार जन पराना अरे अब तारे दूल्हा दामाद है अगले दूल्हा दामाद है राजा आगवा गावे लालू जब बैठे के मांग सुना लगल चाहो बैठे के मांग ला लगल चाहो आ लड़े के मांगे मैं जाने लड़े के मांगे मैं जानो हो बाबा विधि पूर्वक का करबे कैसा के खाई कद का रहते हैं विधि पूर्वक हर विधि होता बरात द्वारे लागल फिर जन जे द्वार पूजा भइल किस्म किस्म के गीत बा ओ जगह वाला जेले होना जनक राजा धोतिया हाथे पान के मेरा करना समाधिया से नीरानी तेरा जे सिरा कबहू ना लाले सिरा बेटी हो सीता बेटी कारण
बेटी ऐसा हो लालू जे बेटी के चलते बाप का मुड़ी झुकावे के पड़ेला, दूसरा का पैर पर अपन कपार धारे के पड़ेला। राजा जनक जी आ दशरथ जी के मिलन भई। एक बाद गुरहथी होलनु, गुरहथी में किस्म किस्म के गीत लोग गावेला, गाड़ी देललो। ओ दिन भसुर के गजन कर देला के तारी ओहो जगारी होता कहसे कहतलो ऐसे कुछ सखी लोबा कहता देख, अरे हम त मंगनी सोना चांदी के आ गहना सौखीन है, आ कहे तू ले आइला भसुर भसुर पितरौरी टीन है। एगो सखी कहली सखी छोड़ा हम त मंगनी साया सारी आ कपड़ा सौखीन है, आ कहे तू ले आइला मल छाऊ खदर मार किस्म किस्म के गाड़ी दिलालू। एगो सखी कहते ये सखी गहनों के छोड़ दो, कपड़ों के लता के छोड़ दो, बड़ यतियन के देखत रह के तरह उचुरुंग लेखा आज बड़े से हम त मंगानी जन ले मास्टरवा। अरे मास्टर अरे जाए ही ट्रम्पेट मास्टर के देखते हमारा बात दादा कोइलरी मन पर जाले धनबाद के यो हितवा बराती हमारा बुझाला जे हम हूं अंदर चल गेल बन का डोली से। किस्म किस्म के गीत गाड़ी गावत आलो गुरहथी भाई। एकरा बाद बेरा हुआ गई भल जब लइकन के जाए दी कोहबर में चौका पर चले दी लइका लोग के जाता लो ओ जाके भाव मा हो आव राजा पहले घर अरे गौर गणेश के ध्यान रखता आया कोई लगनिया है राजा अरे कांद कन्यादान करता आ कोई लगनिया है राजा जी कर कन्यादान। राजा दशरथ बैठल बड़े साजी धाज के राजा दशरथ बैठल बड़े साजी धाज के होता गोत्र चार देखो कुल पुरवाज के होता पुरवाज के लोग कहते हैं बाप बाप लोग कहे कि हम ना देखनी ऐसन समधि महान एने दशरथ जी ओने जनक जी ऐसा समधि दुनिया में कबो मिल ना लगे। समधि के शुद्ध अर्थ सम माने बराबर धी माने बुद्धि। जब दोनों आदमी के बुद्धि एक किस्म होला ओकरा के समधि कहल जाला। घड़ी समधि कम मिलत है घड़ी तो घर द्वार पढ़ाई लिखाई में के खर्चा खाली दी माल फेंकी लोग कहे कि हम ना देखनी ऐसा समधि महान अब तागुल लगनिया राजा कदक कन्यादानवा जब करन जला दुनिया में मैदान रो रख दे आ कन्यादान ना कइनी तरा और जिंदगी व्यर्थ बा शुद्ध ना मान। कन्यादान इतना उत्तम चीज है। आ बेटी से लोग घिनाई रह बेटी ऐसन होली बेटी दूगो कुल के मर्यादा के राखेली नैहर ससुराल। बेटा खाली एगो कुल के मर्यादा बेटी से कबो बेटा से बेटी कबो महान हो लेकिन हमने का उल्टा दिमाग हो गई जनल बाबा सखचान ओहरा बेटी अपना बाप से एगो प्रश्न करेली जो ना मेरा कन्यादानवा के बेरवा जाला किया है पापा कावानी रे नागरिया जुआवा खेला लो तो हमारा के हारी वही है पापा कावानी रे नागरिया जुआवा खेला लो तो हमारा के हारी वही बाप बेटी के वार्तालाप होता कि आहो बेटी कि आहे बेटिया धर नगरिया
जुआ खेलनी तो तोहरा के हार गईली हो फेन बेटी सवाल करते जे बाबूजी या हो बापा गई अरे भैंसिया कहे ना हरानी तो हम रे के हारी गईली हो बहुत बहुत रुपया पुरस्कार राय परिवार के बार बार नमस्कार पान या हो बेटी गई अरे भैंसिया घर के लक्ष्मी तो रे के हारी इस तरीका से कन्यादान भाई आप कोहबर के बेरा है तो देखी भगवान राम चारों भाई के शादी भइल बा आ चारों भाई जब कोहबर में गइल बालो अब सीता जी के मुंह वाला सखी मजाक करता लो कदरी बबुआ हमनी के बड़ा एगो अचरज बात सुन ले बनी जा हो कैसे सखी लोग कहता अरे गाड़ी दिल्ली में थी लख नारी हो अवध बिहारी आ गाड़ी दिल्ली में थी लख नारी हो सुनाया तोहनो के गांव में तोहनो के नगर में सुनले बनी जा जे मर्द के काम ना लागेला खीरिए खिया के लइका पैदा हो सुनी ले जे खीर खा के लइका जन्म आवेली आ लइका जन्म आवेली हो लइका जन्म आवेली अरे तोहरे नगरिया के नारी हो सुनय हो धबिहारी तोहरा नगरिया के नारी हो एगो सखी कह दे ये बबुआ तोहनो राजा हवो राजा के लइका हवो आ एगो तोहनो के बहिनी रहली उनका नाम रहे शांता आँख सुने नहीं जे श्रृंगी ऋषि से उनकर बियाह हो गई तो राजा के लड़की साधु से बाबा पहले से पटियौले नानू रहे अब लक्ष्मण जी तब गरम होखे लगल क्रोध में काल लेके भरत जी कहते रहे सुनी सब है हमनी के गांव में ठीक बा जे खीर खिया के लइका ऊपर आ जाला रौरा सब के नगर में तो हर जोत के जमीनी में से गगरी में से लइका लइकी जन्मा ली कैसे कहत रहे हार मोरा गइया सतन को हार मोरा गइया सराउर निक बाट नगरी का दो गगरी में यही जा जन्म रे ले ली पुतरी का दो गगरी यही जा जन्म रे ले ली पुतरी का दो गगरी कहलानी गई चिरी सुनला सच सच जिगिरी का दो गगरी जा जन्म रे ले ली पुतरी का दो गगरी जा जन्म रे ले ली पुतरी का दो गगरी से आपस में बात कही हंसी मजाक भइल हमनी के अब लइका कोहबर से सवेर के बेरा समियाना में फेन आयो तालो हमनी के हिजा प्रसंग लइका फेर दिनवा समय आ गइल विराम हो आओ है गीत की फरमाइश में भाई तो देखें